जूजक काण्ड। उगु समय कलिंग देशय् दुनिबट गामय् च्वंम्ह जूजक बर्मू छम्ह उखें थुखें ध्यबा फ्वनाः प्राप्त जूगु 100 दां सुं छम्ह बर्मूयाथाय् नासु तयाः पुनं फ्वं जुयाच्वन। जूजक बर्मू तःलामछि दये धुंकाः नं मवसेंलि दां नासु कयातःम्ह बर्मूं नं जूजक बर्मूया 100 दां खर्च यात। लिपा जूजक वयाः दां काः वःबलय् बर्मूं नं दां पुले मफयाः थःम्हं म्ह्याय् अमित्रतापन धइम्ह बर्मूनी छम्ह बियाछ्वत। जूजक खुसि जुयाः बर्मूनी ब्वनाः थःगु गामय् च्वं वन। अमित्रतापन बर्मूनी नं जूजक बर्मूयात बांलाक सेवा यात। मेमेपिं ल्याय्म्ह ल्याय्म्हपिं बर्मूतय्सं अमित्रतापन बर्मूनीया भावभक्ति व सेवा खनाः थः जहानपिन्त, खं ला, फलानाम्ह बुराम्ह जूजकया जहान अपाय्च्वं ल्यासेम्ह जुयाः नं उजाम्ह बुराम्ह बर्मूयात गुजाःगु छाँटं सेवा यानाच्वन। छिपिं जक थथे अलसिया डांग्री जुयाः छाय् च्वनागु धकाः ब्वःबिल। थः भाःतपिन्सं ब्वःबिका च्वनेमाःगुलिं व मिसातय्सं अमित्रतापन बर्मूनीत गामं बिसिके मछ्वसें छाय् त्वःते धइगु नियत यानाः छन्हु अमित्रतापन बर्मूनी खुसिइ लः काः वःबलय् इपिं सकलें जानाः वयात साप जक गिजय् यानाः नाना प्रकारं लाय् बियाः थथे धाल, अय् मय्जु, छं मांबौपिं गज्याःपिं ल्याः? स्व, थुज्याःम्ह ज्याख्यले मरुम्ह बुराम्हय्सित थज्याःम्ह ल्यासेम्ह म्ह्याय्मचा बियाहःगु। छन्त छिमि मांबौपिनि मयः ला कि छु? छन्त सुख सीकेत धकाः ला खइमखु थन बियाहःगु। छिमि थःथितिपिन्सं छन्त साप हे अन्याय यात। थुज्याःम्ह ज्याथःम्हय्सित नं बियाहयेगु ला का? सत्य नं छिमि थःथितिपिन्सं छन्त स्यंकेत थथे याःगु जुइ। छु छं मांबौपिन्त छ थें ज्याःम्ह बांलाःम्ह म्ह्याय्मचा बीत थ्व संसारय् मेपिं सुं मनूत मन्त जुइक मखु ला? अवश्य नं छं न्हापायागु जन्मय् श्रमण ब्राह्मणपिन्त सराप बियावल जुइ। अकिं आः छन्त थुज्याःम्ह भाःत लाःगु। थज्याःम्ह नाप च्वनाः छन्त छु सुख दइ, छु आनन्द दइ का? ज्वलिं ज्वःपिं भाःत चूलाःगु जूसा गुलि सुख जुल जुइ। हरे, धिक्कार खः छंगु कर्म। थुज्याःम्ह ज्याथःम्ह नाप च्वनीगु सिबय् छन्त ला थःगु छेँय् वनीगु हे भिं। अले व अमित्रतापन बर्मूनीया नुगः मछिंकाः सुकुसुकुं ख्वयाः छेँय् लिहां वन। जूजक बर्मूं नं वइके छाय् ख्वया वयागु धकाः न्यन। बर्मूनीं नं थथे धाल, भो ब्राह्मण, आवंलि जि दक्व मिसातय्सं छ थें ज्याःम्ह ज्याथःम्ह नाप च्वनीम्ह धकाः अनेक प्रकारं हेस याकाः गिला याकाः छंगु लागि खुसिइ वनाः लः काः वने मखु। जूजकं धाल, अय् जूसा छं लः ल्ह्यये म्वाः, छं थुकी छुं धन्दा काये मते, जिं हे लः कयाः हये। बर्मूनीं नं धाल, भो ब्राह्मण, थः भाःतं ज्या याका च्वनीगु कुलय् जन्म जूम्ह मिसा जि मखु, अकिं जितः दासी छम्ह हयाब्यु, मखुसा जि थ्व छेँय् च्वने मखुत। जूजकं धाल, भो प्रिय, जि गरिब, जिके धन धान्य यक्व मदु, न जिके छुं ततःधंगु ज्या हे दु, अकिं जिं गन कयाः दास दासीत हयेगु? बरु छन्त जिं माःगु सेवा टहल यानाः चाकरी याये, छ तंम्वय्के मते। बर्मूनीं नं धाल, अय् जूसा छ बेसन्तर जुजुथाय् वनाः वसपोलया काय् म्ह्याय्पिं फ्वना हति। वसपोल साप दानी, वसपोलं अवश्य नं बिया हइ। जूजकं धाल, भो ब्राह्मणनी, जि जुलसां बमलाः बुरा जुइ धुंकल, उलिमछि तापाक वने फइ मखु। बरु छन्त जिं माक्व सेवा याये। छाय् छ तंम्वय्कागु, तंम्वय्के मते। बर्मूनीं नं धाल, भो ब्राह्मण, छ ला लडाइँलय् मवंक हे पराजित जूम्ह थें व हे मवनी, अथे हे वने फइ मखु धकाः कायल जुल। यदि छं दास दासीपिं हया मबिल धाःसा जि थन छेँय् घौपलख नं च्वने मखु। जिं छन्त सुख बी नं फइ मखु, हानं जि मेपिं मनूत नाप जूगु खनाः छंगु मनय् अपसोच व ताप जुइ। जितः ला छंगु ख्वाः स्वयेगु सिबय् मस्वयेगु हे ज्यू। बर्मूनीया खँ न्यनाः जूजक आतय् चायाः थथे धाल, अथे जूसा भो ब्राह्मणनी, छं जितः लँय् नयेत खर्च भतिचा ठीक यानाब्यु। जि वनाः बेसन्तरया मचात फ्वना हये। जूजकया खँ न्यनाः बर्मूनीं नं याकनं याकनं लँय् नयेत कंचुमरी, सत्तु इत्यादि तयार यानाबिल। बर्मूं नं जंगलय् वनाः सिँसा माला हयाः लःलि हयाः भ्वातःभितः जुयाः दुना दिनाच्वंगु छेँय् ल्ह्वनाः आवंलि छ जि मवतले कुबेलाय् पिहां वने मते धकाः कलाःम्हय्सित धयाः ऋषि भेष कयाः नयेगु म्हिचा ब्वहलय् पाछायाः मिखाय् ख्वबि जाय्क तयाः कलाःम्हय्सित स्वचाकः चाःहुलाः वन। जूजक जेतुतर नगरय् वनाः अन मुनाच्वंपिं मनूतय्के बेसन्तर जुजु गन दु धकाः न्यन। इमिसं छिपिं थें ज्याःपिं चण्डालतय्सं यानाः बेसन्तर जुजु दान बिब्यूं आः वंक पर्वतय् बास याः वने धुंकल, अय्नं वसपोल ग्व धकाः धाधां फ्वं वयाच्वन तिनि धयाः जूजकयात सकसिनं लित्तुलि यानाछ्वत। जूजक ग्यानाः बिस्युं वन। गय् गय् जुयाः जूजक वंक पर्वतय् वनेगु लँपुइ लाः वन। थुगु प्रकारं जूजक लँपुलिसे वंवं वं छथाय् घोर वनय् थ्यन। वनय् च्वंपिं खिचातय्सं वयात लित्तुलि यानाः चाःहुइकल। व ग्यानागिनाः सिमाय् थाहां वन। सिमाय् च्वनाः ग्याःभाय् पिकयाः थथे धाल, याचकतय् मन सन्तोष यानाः दान बीम्ह बेसन्तर गन ल्याः? जिगु भय तारण यानाबीम्ह बेसन्तर ग्व ल्याः? जूजक सिमाचय् च्वनाः ग्यानाः हालाच्वंगु सः तायाः जंगलय् पाः च्वनाच्वंम्ह चेतपुत्रं सु ल्याः थ्व धकाः स्वः वल। वं सिमाचय् च्वनाच्वंम्ह जूजकयात खनाः अवश्य नं थ्व बेसन्तरयाके दान फ्वं वःम्ह जुइ, थ्वयात थनसं स्याये माल धकाः मतिइ तयाः बर्मूयात आः छंगु प्राण बचय् जुइ मखुत धयाः वइपाखे बाण क्यन। जुजकं सी धकाः ग्यानाः वं थथे धाल, भो चेतपुत्र, जिगु खँ छगू निं न्यँ। अथें जितः स्याये मते, बेसन्तरया अबु व मांपिं दुःखी जुयाच्वन। फुसती देवी ख्वख्वं मिखां मखने धुंकल। जि जुलसां राजदूत खः, बेसन्तरयात ब्वना यंके धकाः वइम्ह खः, उकिं जितः स्याये मते। अले चेतपुत्रं सिकारी खिचात ब्याक्कसित चिनाः बर्मुयात सिमां क्वकयाः खुब मान मिजास यानाः, अहो, छ जुलसां जिमि यःम्ह बेसन्तरयात यइम्ह दूत खः, छं छुं धन्दा काये म्वाः धयाः वयात बांलाक नके त्वंके यात। जुजकयात नके त्वंके यानाः चेतपुत्रं वयात बेसन्तर च्वनाच्वंगु आश्रम क्यंसें जःगु ल्हाः तप्यंकाः थथे धाल, हे जुजक, हुँ खं ला? गन्धमादन पर्वत। अन अतिकं बांलाःगु रमणीय आश्रमय् बेसन्तर जुजु ब्राह्मणया भेष कयाः काय् म्ह्याय्‌पिं नाप प्रसन्न जुयाः मि च्याका च्वना बिज्याःगु दु। चेतपुत्रं आश्रम पर क्यनाः लँया खँ कना बिसेंलि साप खुसि जुयाः जुजकं थथे धाल, भो चेतपुत्र, छन्त जिगु धन्यवाद दु। जिके कस्ति बुला तइगु सत्तु दु। कृपया थ्व सत्तु भतिचा स्वीकार याना का। जुजकया खँ न्यनाः चेतपुत्रं थथे धाल, हे जुजक, जितः छंगु सत्तु माःगु मदु, बरु जिके च्वंगु नयेगु वस्तु भतिचा छं यंकि। थनं तप्यंक वन धायेवं चिकिचा बलाःगु तप्यंगु लँ छपु वइ। व लँपुं सरासर वन धायेवं छथाय् अच्युत धइम्ह ऋषि छम्ह नापलाइ। अनं उखे वनेगु लँ वइके न्यन धाःसा वं छन्त बांलाक कनी। अले चेतपुत्रयात नमस्कार यानाः जुजक अच्युत दुथाय् थ्यंकः वन। जुजक काण्ड थनसं क्वचाल।